तो नमस्कार, प्रणाम, स्वागत पूर्वक सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल खतरनाक, बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल हिट, बिल्कुल ब्लास्ट मैटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी ऑर्केस्ट्रा संग। उम्मीद करते रउआ सबके अगर एक नया म्यूजिक बनवा के दिल से गायकी कहतनी, बढ़िया से गायकी कहतनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। इससे पहले रउआ सबल से कहल चाहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में पहला बार कदम रखले बानी और वह सबके बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से रिकॉर्डिंग नहीं हो पात, बढ़िया से मिक्सिंग नहीं हो पात, बढ़िया गाना नहीं गा पात, तो अगर हमारा चैनल पे आ गए बन तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हम, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, पूर्वी, निर्गुण या चाहे धोबी दासू, चाहे ऑर्केस्ट्रा मैटर, चाहे लयदारी, चाहे रंगदारी, चाहे जातिवाद संग, चाहे अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पे। तो ऐसे कहल चाहब कि अगर हमारा चैनल पे आगल बन दे, चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करते सबसे पहले नोटिफिकेशन वह समन के मिले। तो चलिए देर ना करते हुए आज की मैटर देखल जाए कैसे बा। इससे पहले कहब कि अगर हमारा वीडियो अच्छा लगता रहा सबके तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। तो चलिए देर ना करते हुए वीडियो पर ध्यान दिया जा। आज से बहुत दिन पुराना एगो गाना आई रहे अमित पटेल के, बहुत ही गाना गर्दा के ले रहे, बहुत ही वायरल भई रहे गाना ये कि भोरावे से बानी रउआ ओही लाठी कल, पीछावे पड़ल बानी लेके लोहा धिकल। कि भोरही से बानी रउआ ओही लाठी कल, पीछावे पड़ल बानी लेके लोहा धिकल। तनी सा रखी न सेंसर पिया, सटाही न सलेंसर पिया, ढोड़ी में धली कैंसर पिया। तो यही ट्रैक पर वह समन खातिर लेके आ गए बिल्कुल दर्दनाक मैटर। तो चलिए देखी गाना कैसे बा कि जहिया से आइल बाड़े घरे छोड़ी लंदन, आ देवेले ना मौका करेले काम दंदन। हे सुनो कि जहिया से आइल बाड़े घरे छोड़ी लंदन, आ देवेले ना मौका करेले काम दंदन। मारे ले चोट लागे सिसकी पिया, करेले काम रिसकी पिया, पिएले जब भिसकी पिया, करेले काम रिसकी पिया, पिएले जब भिसकी पिया, से जे पलागे घिसकी पिया, करेले काम रिसकी पिया। तो उम्मीद करते मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के फुल लिखवावल चाहता नहीं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सके या व्हाट्सअप कर सके रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। एक बार वहाँ पर कॉन्टैक्ट नंबर हुआ सबसे बताए तनी, हमारा कॉन्टैक्ट नंबर बा 8178 24 48 75 और व्हाट्सअप के नंबर भी यह बा 8178 24 48 75। तो रुआ कॉल कर सके या व्हाट्सअप कर सकिले। ऐसे पहले रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भेल तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना ही रुआ समझ खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेकर। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत।